में लड़का लड़की पढ़ता रहे और प्रेमी प्रेमिका पर दीवाना बढ़े। सोचा तारे कि जब शादी करे तो इनके से करे चाहे जवन हो जाए। हेलो मैडम, सुनिए ना, मैं आपसे बहुत प्रेम करता हूँ, मुझसे शादी कर लीजिए वरना मैं आत्महत्या कर लूंगा। क्या नाम है आपका? नैना। नैना, ले लो बहना। हमसे शादी करोगी? हाँ। ओके ओके। बाय। बाय। आई लव यू। आई लव यू टू। आई लव यू टू। दूगो बिया करबू? माने एगो ई एगो ऊ। आई लव यू टू। हमने के बिया करे वाला हई। है नचनिया फचनिया सामने के बिया करी ले। आई हो ई जितना नाचो तारी से धर्म बाबू हई चाहे रउआ में बिया। इनकरो नाम नैने हो, इनकरो नाम नैने हो। त ई ह नैना कुमारी आ ई है नैनो। एकर इंजन आगे बा, इनकर इंजन पीछे बा। अंतर इतने बा, उनकर लोड पीछे बा, एकर लोड आगे बा। देखने महा मनरार बानी यहाँ के। हेलो तो जान जाई लड़की सकार ले शादी करे के, लेकिन ओकरा घर के लोग कहीं और जगह कह दे हल। अब लइकवा सुनल समठिकोरे के दिन गई, ए नैना सुना, सुनतानी के तार शादी होता का? हाँ। हमरा के छोड़ के चल जेबू का? प्यार कलू हमरा से या बिया करबू दूसरा से? प्यार कलू हमरा से आ शादी करबू दूसरा से? क्यों क्यों मुझे धोखा देना चाहती हो? क्यों आखिर क्यों? पहले एगो बात बताई, और रउआ में बढ़ले का बजे हम रउआ से बियाह करी? हाँ, खाली हिरिस बा गिरिस खत्म बा। हाँ। ये दोनों जना के बूढ़ मत कहियो लो, दोनों जानी हमने के माचिस है माचिस। अच्छा जब बरबू भन दे बर जाब सोन। अब तार चूल्हा ना गरमाई ते को ठीक ले बन लेकिन बरल छोड़े सना। बाकी यो से तिलिया मेहरा गइल बा। तो तन टोवा बा बुझाइया जाओ। अभी जा कहल देखल जाओ के आइल बा। बोले कौन भक्त हन कौन? गजल के भाव बा मास्टर। वाह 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 वाह। हेलो कियारी सी दिल में क्या रखा है, तेरा ही दर्द छुपा रखा है। नैना मनी बाटी पागल ए गोरिया रे, मनी बाटी पागल दिल बा दीवाना। मनी बाटी पागल दिल बा दीवाना। मनी बाटी पागल दिल बा दीवाना। कहतर के माई बाप कह देहला बिया। आय तारा माई के दौरा के जाते जाते तारा माई के ले ले, आ तारा बाबूजी के बाथाने में ले ले, आ तारा भाई के रोड पर दौरा के ले ले। ई बहाना ना ना कहो, ई बहाना ना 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 सुनब हो। मनी बाटी पागल दिल बा दीवाना। मनी
बहाना ना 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 सुनब हो। ई बहाना ना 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 सुनब हो। हेन का घुमा दिल बन कि जब जब याद आवे आंख भर जाला हो। जब जब याद आवे कि तोहरा नाम के जो पीले माला हो। निकी नहीं लागती ए गोरिया रे, निकी नहीं लागती घरब के खाना। निकी नहीं लागती घरब के खाना। ई बहाना ना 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 सुनब हो। ई बहाना ना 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 सुनब हो। अच्छा ना काम कैलू नजर से दूर गैलू। अच्छा ना काम कैलू नजर से दूर गैलू। तिवारी हर केस के
मत रोई बाबा, पैसा ले ली। तिवारी म्यूजिक। अच्छा ठीक बा। तिवारी म्यूजिक जिला देवरिया के माध्यम से 51 रुपया स्नेह मिलल, बहुत बहुत हार्दिक अभिनंदन स्वागत। उत्तर प्रदेश से आयल बनी, हम अपना जिला में रुआ के स्वागत करतनी। वाह वाह वाह। दुनिया बनावलू हमारा बेगाना, ई बहाना ना ना अरे ना सुनब हो। ई बहाना ना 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 सुनब हो।